नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। इक दिला च गल्ल ही इक, में केहा ओह् अज्ज तुं'दे कन्नै सांझी कीती जा कि इंसान जेह्ड़ा ऐ, ओह्दे उतार चढ़ाव चलदे रौंह्दे न, कदें तरक्की, कदें निराशा। उप्पर जाइयै बी थल्ले केईं आंदे, केईं थल्ले बी उप्पर जंदे। एह् उतार चढ़ाव लाइफ दा इक हिस्सा ऐ, एह् चलदे रौंह्दे, क्योंकि विस्थापन ऐ ना। विस्थापन जेह्ड़ा ऐ, ओह् उम्र दा, रोजगार दा, शैह्र दा, अपने ग्रां दा, अपने परिवार दा, ओह् इक हिस्सा ऐ। बगैर विस्थापन दे जिंदगी बी जेह्ड़ी ऐ ना, ओह् इ'यां किश खरी निं लगदी, ढिल्ल मटुल्ली होई जंदी। इ'यां तुस आखो कि कोई अंदर जेह्ड़ी इक टीस होंदी ऐ ना, ओह् इ'यां बझोई दी रौंह्दी, गंढ जेही लग्गी रौंह्दी ऐ। क्योंकि शैह्रा दा माइग्रेशन जिसलै होंदी ऐ ना, विस्थापन जिसी अस आखने आं, ओह् ग्रां दा उट्ठियै शैह्र जिसलै लोक आंदे न रोजी रोटी आस्तै, अपना कम्म शम्म करने आस्तै, ओह् बी इक विस्थापन ऐ। फिर शैह्र च इक विस्थापन होंदा, ओह् होंदा कि अस इत्थै हून घटोआ दे आं, हून असें खु'ल्ली जगह जाना ऐ, प्हाड़ें च मकान बनाना, ग्राएं खेतरें च मकान बनाना, आबो हवा शैल होए जेह्ड़ी, क्योंकि परतोइयै विस्थापन जेह्ड़ा उत्थै केह्ड़े ग्रां च गै जा दा होंदा, जित्थूं बंदा निकलियै शैह्रें च आए दा होंदा। जेह्ड़ी बड्डी बड्डियां कोठियां, बड्डी बड्डियां इमारतां, चकाचौंध, शैह्री कल्चर, बड्डे बड्डे लोक, बड्डे बड्डे होटल, रैस्टोरेंट, उत्थै जाइयै टाइम कड्ढना, ओह् कुसै टाइम दे बाद च ना अक्खरन लगी पौंदा। फिर इक खिच्च लगदी बापस जाने दी कि इत्थै घटोआ दा किश। में विस्थापन दी गल्ल तां करा दा हा, विस्थापन ते लाइफ दा इक, जि'यां में तुसें दस्सेआ कि इक हिस्सा ऐ, पर कुछ विस्थापन ऐसे होंदे ना जेह्ड़े बड़ी हारी पीड़ कन्नै लेइयै चलदे न। जि'यां पाकिस्तान दा विस्थापन होआ 47 च, छंब आह्लें दा होआ, पीओके रिफ्यूजियें दा होआ, ओह् अपने कन्नै बड़ा दुख, दर्द, पीड़, ओह् सब कन्नै लेइयै चले। आई ते गे लाका छड्डियै, पर केई साल लग्गे उ'नेंगी अपने आप गी सैटल करने च, अपने पैरें पर खड़ोने पर बड़ा टाइम लग्गेआ। फिर विस्थापन होआ कश्मीर च, कश्मीरी पंडितें दा। ओह् जम्मू दी गर्मी, बट्टे, घाऽ, जंगली घाऽ, सप्प, बिच्छू, उत्थै टैंट लग्गे दे, पीने गी पानी निं, लाइट निं। जि'नें लोकें कदें इन्नी गर्मी गै नेईं सही दी, उ'नेंगी ओह् बी केह्ड़ा टाइम दिक्खना पेआ। लेकिन ओह् लोक खड़े होए अपने पैरें पर, तरक्की कीती। अज्ज तुस हिंदुस्तान दियां जिन्नियां मर्जी बड्डियां कंपनियां दिक्खो ना, उं'दे च बड़े सारे लोक जेह्ड़े न, कश्मीरी पंडित कम्युनिटी दे न, जेह्ड़े सीईओ न, डिप्टी सीईओ न, फोर्सेस च बड़े अफसर न, बैंकें च बड़े अफसर न। इस्सै करियै टैंटें दे अंदर पढ़ियै तरक्की कीती, दूर पुज्जे। अज्ज बड़ी बड्डी कोठियें च र'वा दे, लेकिन ओह् बी इक विस्थापन हा। फ्ही इक विस्थापन होंदा बालपन तों उप्पर जाना, बचपन जिसी आखदे, ओह् बी इक विस्थापन ऐ। उम्र दा पड़ाव बधना, बचपन तों जवानी, जवानी तों बुढ़ापा, एह् विस्थापन बी कन्नै कन्नै चलदा ऐ। फिर उसलै धोड़ी चलदा जिसलै बंदे गी चार बंदे दी जरूरत पेई जंदी, उसलै धोड़ी एह् विस्थापन नुहाड़ा जेह्ड़ा, ओह् लास्ट जेह्ड़ी यात्रा होंदी ऐ ना विस्थापन दी, ओह् उत्थै जाइयै खत्म होंदी ऐ। क्योंकि जिंदगी बिच बड़ा चीजां ऐसियां न जेह्ड़ियां बंदा करना ते चांह्दा पर करी निं सकदा। केई जगहें पर कुछ मजबूरियां रस्ते च आई जंदियां, केई जगहें पर कुछ ऐसियां चीजां उस बंदे गी झकोरदियां, कुछ लोक रस्ते च रोड़े अड़कांदे, रस्ते रोकने दी कोशिश करदे। खैर, ओह् कामयाब ते नेईं होई सकदे जेह्ड़े लोक एह्कड़ा कम्म करदे न, लेकिन उस बंदे गी इस केह्ड़े रस्ते पर ना चलने आस्तै बड़ियां ठोकरां खाने पौंदियां। फिर ओह् ठोकरां खाई खाई आखदे न, बट्टे गी कुसै ने पुच्छेआ, "तूं गोल कि'यां होएआ?" उ'नें आखेआ, "रेड़ी रेड़ियै।" पर ओह् गोल होई जंदे, पर ओह् दूर पुज्जी जंदे, पिच्छे नेईं छड़दे ओह्, ओह् कन्नै लेइयै चलदे न। क्योंकि अज्ज दे जेह्ड़े समाज बिच एह् जेह्ड़ा विस्थापन ऐ ना, एह् जरूरी बी ऐ ते दुख बी दिंदा ऐ, दर्द समेटियै कन्नै चलदा ऐ। जि'यां में पैह्लें गल्ल कीती कि पीड़ें दी गंढ ऐ, एह्दा भार ते चुक्कियै चलने गै पौना। जिसलै तुसें विस्थापन करना, ओह् तुं'दे कन्नै कन्नै चलदा। फिर इक ठैहराव दी जेह्ड़ी तलाश होंदी ना कि हून एह् मेरा परमानेंट ठिकाना बनी गेआ, हून अ'ऊं एह्दे कोला अग्गें नेईं जाना, उत्थै जाइयै ना बंदे दी इक आस, उम्मीद, ओह् टुट्टना शुरू होई जंदी। क्योंकि जिन्ने चिर तुस इस विस्थापन गी लेइयै चलदे रौह्गे ओ ना, इन्ने चिर गै तुस बी आओ। जिसलै तुसें ठैहराव दी मंजिल पर पुज्जियै इक जगह पर डेरा लग्गी जा, फिर ओह् जेह्ड़ी उम्मीद होंदी ना, जेह्ड़ी आस होंदी ना, फिर ओह् टुट्टना लगी पौंदी ऐ। फिर बंदा सोचदा कि हून सब किश करी लेआ लाइफ च, हून केह् रेहा, इन्ना गै हा जिन्ना करना हा। खैर, एह् चीजां चलदे रौंह्दियां लाइफ च। बचपन कोला लेइयै बुढ़ापे तक्कर जेह्ड़ा सफर ऐ, एह्दे च बड़े पड़ाव औंदे, उतार चढ़ाव लाइफ च बड़े चलदे रौंह्दे न। पर इंसान गी इं'दे कन्नै लड़ने पौंदा, और लड़ना बी जरूरी ऐ, क्योंकि अगर जे तुस लड़गे नेईं ना, ते एह् जेह्ड़ा विस्थापन ऐ ना, एह् तुसें शुरू होंदे गै खाई जाग, उसलै गै खत्म करी ओड़दा। जे तुं'दे हौसले बुलंद होन, तुस लड़ना चांह्दे ओ, लड़ी सकदे ओ, ते फिर लड़ो इस विस्थापन कन्नै, एह्दे कन्नै चलो, उस मंजिल तक्कर पुज्जो जित्थै पुज्जियै तुस इन्नी गल्ल आखी सको, बस इ'यै हा, एह्दे अग्गें कुछ नेईं।